हाणे मुंहिंजी नेक्स्ट सूरमी जेका आहे लेक्चर ॾिनी तव्हांखे साइरा सलाहुद्दीन अगरि अची वई आहे त स्टेज आ, ते अचे ऐं पाण ॿुधाए त सारा छा छा कयो आहे असलामकुम हिते वेठल सभु मौजिस महिमान जेके बि मौजूदु आहिनि उन्हनि सभिनी खे भली कर अदी फ़हमीदा अदी अनीस ऐं सराज इंस्टिट्यूट खे मुंहिंजे तरफ़ां ऐं डॉक्टर जी एम पवर इंस्टिट्यूट जे तर्फ़ां तमामु घणियूं मुबारकूं जेको तव्हां हेतिरो ज़बरदस्त क़िस्म जो प्रोग्राम ऑर्गनाइज़ कयो आहे ऐं असां जहिड़नि खे बि हिते मौक़ो फरहम कयो आहे त आउं बि हिते अची पंहिंजे इदारे जे बारे में कुझु ॿुधायां कुझु पंहिंजे इलाइक़े जे बारे में ॿुधायां त असां छा करे रहिया आहियूं में ऐं तव्हां सभु वेठा आहियो मौजूदु आहियो त पाण छा था करे सघूं चेयर खां हेसि ताईं आयासीं सिंध जा प्रॉब्लम डिस्कस कयासीं औरत जेका आहे उनजे बारे में ॿुधायोसीं जेको औरत आहे उहा ज़ुल्म पई बर्दाश्त करे तालिमी निज़ाम सिंध जे जो जेको आहे उहो सॼो धरम भरम आहे उनजी जेको आहे सूरत हाल ॾाढी बुरी आहे मञूं था सभई ॻाल्हियूं ऐं उन जे बारे में वधीक आऊं कुझु कोन ॻाल्हाइणु चाहींदसि छो त जेको सरवार चई विया लास्ट जेको सेशन थियो उन चई विया आहिनि वहीदा जेकी ॻाल्हियूं उनखे रिपीट करण जी ज़रूरत कोन्हे ऐं तव्हां सभई जेके हिते वेठा आहियो अधी सही चयो त सुञाण माण्हू ई हिते सभु वेठा आहिनि जेके सुजाॻ आहिनि उहे ई सभई हिते वेठा आहिनि उन्हनि सभिनी खे चङे नमूने ख़बर आहे त असांजी सिंध जी सूरत हाल तालीम जे मामले में छा आहे ऐं असां तालीम जे मामले में किथे बीठा आहियूं तालीम जी ज़रूरत छा आहे यू नो वेरी वैल देट के तालीम जे मया मैदान में अगरि अॻिते निकिरंदासीं त सिंध कुझु तरक़ी करे सघंदी सिंधी ॿोली बचाइणी आहे त ता तालीम लाइ ई कमु करणो पवंदो सिंध खे अॻिते वधाइणो आहे त ता तालीम लाइ ई कमु करणो पवंदो तालीम अगरि हूंदी त इहो जेको चवंदा आहियूं त ज़ुल्म था थियनि ज़्यातियूं थियूं थियनि हक़ु कोन था मिलनि असांखे कुझु मिलियो कोन्हे असांजो सिंधु पोइ हिते रहिजी वियो आहे तंहिंजो सबबु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़ो अथव त तालीम कोन्हे इन जो ज़िमेदारु केरु आहे पंहिंजा ई आहिनि तिरोशीमा नागासागीअ ते एटम बम किरायो अमरिका जंहिंजा आसार शायदि अञा ताईं मौजूदु आहिनि असांजे तालिमी निज़ाम ते एटम बम किराईंदड़ असांजा संद ई आहिनि को ॿियो कोन्हे को धारियो कोन्हे ऐं कोन्ह थी मञा को तार तार त को धारियो आहे जे एटम बम असांजे तालिमी निज़ाम ते किरायो आहे पर चलो ठीकु आहे अधी जी ॻाल्हि खे अॻिते वधाईंदे त हाणे जेको इहो पिटको थियो जेको रोजराणो थियो जेको कुझु थियो पॉलिसीस आहिनि स्कीमूं आहिनि सही अमल नथो थिए कानून आहे अमल नथो थिए जेके प्रोजेक्ट्स आहिनि उन्हनि खे सही तरीक़े सां उन्हनि जो इस्तेमालु नथो कयो वञे पोइ छा कजे हलु छा आहे हुनजो हलु इहो आहे त पंहिंजनि इलाइक़नि जी मालिकी करियो खुदारा पैंजन गोठन जी मालकी करो खुदारा अज इत हज़ार जना बैठायो या सौ जना बैठायो या पंजा जना वेठा हो जैमें जरो बराबर भी अगर पा में हिम्मत अव पैं पान के भाँ था तो वी कैन डू समथिंग मो में जरो आए तो मुझे गोठ जो स्कूल आउं ऑन कर सो तो तो प्लीज़ अजी वही गोठ जो के स्कूल के ऑन करो स्कूल कंहिंजे तालो लॻल आहे जेके वॾेरे जी ओताक ठहियलु आहे उहो स्कूल त हुन ताले खे टोड़ियो ऐं उन वॾे वॾेरे जी उताक खे खाली करायो बिकॉज़ यू कैन डू दिस कयो आहे इहो असां कयो आहे इहो गिरोड़ हुजे पिथुरो हुजे खाई हुजे खिपरो हुजे सिंधड़ी हुजे असां उते कम कया गवर्नमेंट जे स्कूल्स खे ऑन गवर्मेंट जे स्कूल्स खे डिजिटल तालीम जा अदा हिते ठाही आहे वेबसाइट ठाही आहे जे जंहिंमें जेको सॼो शाह जो, जो माशा असां तमामु बहितरीनु कमु कयो आहे ऐं उनखे जेको कंप्यूटराइज़ कयो आहे सॼी वेबसाइट खे माशा अल्ला असां अदा पढ़ंदो केरु हलिया वञो बहिराणियुनि में कंप्यूटर कंहिंखे कोन थो अचेव हितां खां वञो लिहा तव्हां टे कलाक हितां खां वञो लिया उते को अहिड़ो तव्हांखे सिंधी जे मिली वञे ॿार आहिनि वेठा दे डोट नो हाओ टू ऑपरेट कंप्यूटर दे डोंट नो त एगी एकी सदी जे सदी जी अॼु ॻाल्हि पई करे अॼु वाक़ई असांजी सिंधु एकी सदी में कंहिं चयो त एकी सदी में आहे हू टोल जूं देट कंहिं चयो सिंधु अञा सदी में अथव पर था त सिंध अॻिते वधे त पंहिंजे ॻोठनि जी मालिकी करियो पंहिंजे इलाइक़नि जी मालिकी करियो पंहिंजे स्कूलनि जी मालिकी करियो हुकूमत ते न भाणियो त हुकूमत तव्हां लाइ कुझु कंदी छॾियो हुकुम जो इहो रोज़ राणो पिटको जेको इहो पाण पंजाह सालनि खां पिया कंदा अचूं ऐं कंदा रहंदासीं मुंहिंजे ख़्याल में कंहिंजो नालो वठूं कंहिंखे चऊं कंहिंजी जेको मयार ॾियूं पर जेको ॿूटो असां ॿारे सघूं था जेतिरो ॾीयो चवनि ॾींहं जी रोशनी जेको ॾियो आऊं थी ॿारे सघां ऐं पंहिंजे तरफ़ां थो कोशिशि ॾियां जेको टेन परसंट बि आऊं पंहिंजे तरफ़ां कुझु करे सघां थी आऊं त करियां मे बी मे बी उन मां ॿ टे ॿिया ॿाहिरि निकिरी वञनि अॼु खां तक़रीबन पंद्रहं साल अॻु हिकिड़ो इदारो क़ाइमु कयोसीं हिकिड़ी झूपड़ीअ खां नंढड़ीअ खां जिते कुझु ॿार नंढिड़ा सां जेको आहे उन्हनि खे एडमिशन लाइ कयोसीं उन्हनि ॿारनि ते पढ़ण शुरू कयो माण्हू खिलिया आसे पासे जा चवनि त हिते तव्हां ई पिया करियो त केरु पढ़ंदो केरु ईंदो इहा अथव गिरोड़ खां पंज किलोमीटर अॻिते जी ॻाल्हि बावरले जी ॻाल्हि पई करियां खाई जी ॻाल्हि पई करियां पिथोरे जी ॻाल्हि पई करियां उते जे ॿारनि जी ॻाल्हि पई करियां माण्हू खिलिया पर न असां उन कयोसीं दारे खे ऑन कयोसीं ओसे उहो त प्राइवेट हो हुते हिकिड़ी लाइब्रेरी क़ाइमु कईसीं आसे पासे जा ॿार पहिरीं चारि पोइ पंज पोइ छह पोइ सौ पंजाहु सौ ॿ सौ हज़ारे ॿार पिया पढ़नि हुते सिर्फ़ु उते मुस्तफ़ाबाद ते कोन बीठासीं पिथोरे जे गवर्मेंट गर्ल्स हाई स्कूल पिथोरे जो हायर सैकेंड्री स्कूल उन्हनि खे बि ऑन कयोसीं सिंधड़ी जे हाई स्कूल खे ऑन कयोसीं कंप्यूटर ॾिनासीं हुते ताकी असांजे सिंध जो बहिराणीअ जो ॿारु बि कंप्यूटर सिखे सिखंदो कंप्यूटर तॾहिं मुंहुं ॾेई सघंदो इन खां अलावा त को वियो कोन्हे कीअं फेस कंदो दुनिया खे टीह ॿार तयारी करे एनटीएस टेस्ट हिकिड़े में अपियर थिया जिते विया हुतां ॻोठनि मां ख़ुशी ख़ुशी सां विया त असां टेस्ट जी तयारी कंपलीट कई आहे वञी अपियर था थियूं जॾहिं वञी वेठा त ख़बर पएनि त कंप्यूटर जे थ्रू पेपर ॾियणो आहे टीह जा टीह फेल

कंप्यूटर्स बि हलाइनि पिया उते ॿार कंप्यूटर्स सिखनि पिया ऐं माशा असां वेरी नाइस तमामु सुठे नमूने हले पियो सिस्टम उनखां अलावा असां पब्लिक लाइब्रेरी पिथोरो लाइब्रेरीनि जी ज़रूरत आहे दादा भेण ॿाहिरि सभु जेके आयो पंहिंजे इलाइक़नि में महिरबानी करे लाइब्रेरी ज़रूरु तमामु घणी ज़रूरत यो न इो नोचो तब्रेरी जो वैल्यू गोठन में तमाम घड़ी वैल्यू अव इन घर में बार को पढ़ी गोठ जो उनके घर में लाइट फैसिलिटी इंटरनेट की कोई उन बुक्स को बुक्स वी को मजबूरी आ बुक्स आुक्स वीन परेरी होंगी उकेडमिक कोर्स उ किता सी एस एस की तैयारी उन्नटी एस की तैयारी उम डी केड तैयारी फ्री कोचिंग क्लासेस भी

महिरबानी करे पंहिंजे इलाइक़नि खे ऑन करियो हिकिड़ी ॿी रिक्वेस्ट कैरियर काउंसलिंग इज़ अ वेरी इंपोटेंट टॉपिक जेके मिस कयो वियो आहे जेके केरु जेको आहे नथो सपोर्ट करे जिते केरु नथो ॻाल्हाए तमामु घटि थो ॻाल्हाए वञे प्लीज़ तव्हां हिते जेके सुञाणप जेके वेठा आहियो टीचर्स आहियो मुख़्तलिफ़ शोभनि में प्रोफेसर आहियो मुख़्तलिफ़ शोभनि में पंहिंजे क़ीमती वक़्त मां थोरो वक़्तु कढी ॻोठनि ॾांहुं बहिराणियुनि लाइ डिग्री कॉलेजिस ॾांहुं कॉलेजिस ॾांहुं वञो ऐं कैरियर काउंसलिंग करियो असांजे ॿारनि खे ख़बर कोन्हे त वेअर शुड आई गो इन वुच डिपार्टमेंट आई कैन टेक एडमिशन विच इज़ गुड विच इज़ बैड विच आई कैन डू विच आई विच आई केन नॉट डू असांजे ॿारनि खे ख़बर कोन्हे सो दे नीड कैरियर काउंसलिंग विच इज़ वेरी इम्पोटेंट सिंध सुधारणी अथव

इन खां वधीक बहित कुझु उमेद कोन्ह था करे सघूं छा था चई सघूं कंहिंखे बि ऐं कंहिंजी गिला जा कंहिं ते वेही ब्लेम करियां हिते आइ विल नेवर डू जेके बहितरियूं आहिनि जेके असां करे सघूं था ऐं सिर्फ़ु उन्हनि जे बारे में ॻाल्हायां पई हिते ऐं जेके आऊं कयूं आहिनि जेके असांजे इलाइक़े में कया आहिनि उहे ऐं तव्हांखे ॿुधायां तव्हां सां शेयर कयूं आहिनि इनशा वधीक नेक्स्ट ईयर इनशा वधीक अधिवारनि सां वरी मुलाक़ात थींदी